ಅಲ್ಲ ಮೇಲೆ ನುಗ್ಗೇಟ್ काढो दे गु छोड़ ही छोड़ हां हिं का यही छोड़ ही वरे छोड़ हां ये हाथ में कर ले मुंह डाउन कर छोड़ यही कर वो ये चक्कर है कची ये घाला तो चक्कर है कचे एक एक दीदी पडा छु जातो पडरी कोणती अड्जस्ट ही करू कशेन यही करायचे ना बजेशन हां यूज काय पार्ट आहे चक्कर है मशीन या तीन जणो कची ಈ ಹೇಡ್ ಜಾರಿ ಚಿನಿ ಏನಿಲ್ಲ ಒಂದ್ ನೋಡ್ಕೊಳ್ಳೋದಕ್ಕ ಯಾವ ಕಡೆ ಇದೆ ಆ ಕಡೆ ಚೂರು ಕ್ರಾಸ್ ಆಗ್ತೈತಿ ಇದು ಅಡ್ಜಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಇದಕ್ಕೆ ನೋಡಂತಾರ್ರಿ ಸಾಕು ಈ केसरा बुकारा एवढी सगळं कोणी फेर नाही सुदो ओंपरा फेरले ते पण ಗೊತ್ತಾ ಹಿಂಗ್ थांबले ना ಬರ್ದೆ ಕಳ್ಸುತ್ತೋ ಐಂದ್ರಣ್ಣರ ಸ್ಟಾರ್ಟ್ कर ಏನು ನುಗ ऊपर पड़े रिस में गोने देखन काढ नको सुन्ने काढायचं सैलेन मारायचं गोने सोडून